बालपण भणो नी। सतयुग री टाइम रे में के गंगा माई पहला सरग में रहता। अरे। अठे मरतु लोक में नी था। क्योंकि पाप ही नी करता। अरे। कपड़ो फूटियो मैलो वे तो धोणो पड़े, नी वे तो को को। अने माप रो मैलो वे तो हाबू ही नी लगाऊं। तो मन मैला हुआ। अरे। अने बोटे जको नरक में जको भीड़ वेणी मोड़ी। भीड़ वेणी। जरा जको कोई संत महात्मा अठे मरतु लोक रे में हुआ, अपनी आराध कीधी रे, गंगा ने आराध रे जरिए लाई ओड़े। अरे। तो राजा सागर हुआ सतयुग रा वारा में। अरे। कटे अयोध्या माथे हमारे राम जी रो मंदिर है न, अठे अणोरे कुल सी। जो सागर राजा रे बे रोणियों थी। बे रोणियों। अने पूरो भारत कहता हूँ, पहला भारत ही हतो, हैंग विश्व रे में वो एक ही तो। एक ही। पसे हवले हवले टकड़ा हुआ। अरे। देखो भारत रे में वणोरो पूरो राज तो। राज। सागर राजा रे। सागर। सागर राजा रे घरे कमी कांडी नी, हैंग भारत रो राज करे पण दीकरा नी। अरे। वो के शशि बिना सोनी रैण, ज्ञान बिना हिरदा सूना, सूना। कुल सूना बिना पूत, पात बिना तरवर हूना। तरवर। झाड़को वेन बड़ो दाड़मो झाड़े रे हमरा राजी भूंडी देगी। भूंडी देगी। पाछी वळे रो सोमणी लागे। हाँ, सोमणी। तो घरी में पूत नी वे घरी तो वही होनो। दीकरा नी जो पूछी पूछी ने काई हुआ भोपा ने बीजे ने पण कोई वो रस्तो बतावे नी। रस्तो लादे नी। दीकरा नी वे। अरे। जरा ये कोई संत महात्मा ने पूछी और वणे कियो के भृगु ऋषि तपस्या करे। अरे। वन रे में। अरे। तो वणो री शरण में परा जाओ न। जाओ। तो थोने वे का भगवान विष्णु भगवान रे गुरु। गुरु। देखो वे थोने देखो फल पुत्र को दी आशीर्वाद दिए तो दीकरा परा। भृगु ऋषि री शरण में कुण गया? दो रोणियों। अरे। अने राजा सागर। सागर। जैन पग झालिया कि भाई थारे काढणो, को मोंगे तो किकर आयो? तो के मु तो के भाई अण नगरी रो राजा हूँ, आप मारे गुरु महाराज हो, अरे। आपरी शरण में आई। तो रोणियों रे आंसू पड़े, दीकरा नी। जरा गुरु महाराज पूछियो के रोवो काने रे कां? हाँ। तो कि मारे घरे अजुवालो नी है। अजुवालो नी। तो थे फल पुत्र दियो तो बीटे तो हैंगड़ी में फरे ने आलिया। अरे। तो के वो ओबो उभी और ने के एक घोटो बावो। अरे। देखो घोटी खरे। अरे। देखो बा लेरी खीर बनाने री पीजो थारे कवर परो वे। परो वे। एक उगे बई पीजो बे रे परो वे। अरे। तो बे वे घोटियां, बे घोटा बाई राजा जको वे पड़ी घोटियां नी जी जको बन्नी लेन एक तो संतोष के मारे एक कवर परो वे तो अकबियार जोड़े। अकबियार। यो है ही नी तो रखवाली तो वे। रखवाली। अने राजा ही एक, एक रा बे तो वे। बे वे। बीजोड़ी राणी वा ऊमण दोमणी बैठी। ओह। देखो वा राजी नी। राजी। गुरु महाराज ने नी झलाणो देखो आप ए देखो पूछे। कुण? भृगु ऋषि बने राणी ने पूछे कि भाई थारो मन नी पतवाणो? तो के ना। मारे नहीं पता। तो के कारण यूं है कि एक दीकरा थी कम भाई। पूरा भारत रो राज करनो है, मारे तो 60,000 छोकरा चाहिए। तो के भाई जा गुरु रो वसन फळे थारे 60,000 ही वे। 60,000 ही वे। आ तो देखो आ है के घोटी, अरे। आपरी पीजी गोली ने खीर में, अरे। वो थारे मन में 60,000 ही, 60,000 थारे वे। 60,000 थारी इच्छा भगवान। हमें वो यूं नी कि 60,000 ने जन्म कदी दी। अरे। पण वो गुरु महाराज रो वसन जको लोपणो नी। लोपणो। जब वसवा माथे घरे आई, अपने एक राणी रे दीकरो हुयो, वणो नाम असमझ। असमझ। देखो, वणे को, वणे कोई पूछियो नी, गुरु महाराज ने मांगणी तो कीधी नी। अरे। देखो, वणे वो दीकरो हुयो तो वो हमज वणे अकल नी। तो ही वो घणा थोड़ा वरे पसी वरो हुयो, परणाइयो, वणे एक कवर हुयो। पछे राजा सागर के अणती राज वे नी। वे। अने आपणे देखो राजधानी में तो आवसे सही जी। अरे। रोकियो के जा थू मारे कोम रो नी, देखो संदेश निकाल दो। संदेश। जो पोतरो राखियो घरे, दीकरा ने तो दीदो देवट। कलन टाइम में कहता कि मारी सही फरे त्री पाम थू के पाणी पीजे, मती तो बोटे ऊबा नी रहता। ऊबा नी रहता। हमें तो वे तो हम माइतन पा काढ़े। काढ़े। जरा देखो आप वो कवर मोटो वे पोतरो, अरे। अने अठी ने जको वो वणे बीजोड़ी राणी रे कवर हुयो जको दड़ा रूपी दड़ो कोई मनख नी। अरे। अने कोई हाथ दिए, हाथ सबे राती सांपड़ी पड़ी भी फोन आवणा मोड़े। लो, थोड़े लो। जखने हजमुन पूछिए कि वो कौन जन्मियो एड़ो? अरे। जरा राजा सागर कियो कि वो तो कोई आपणे रागस फोने पड़ियो है। हाँ। जको की स्याणा बेलियों ने कियो जाओ थे हुना कुआ, हुना कुआ नी कि वन कट में जाई परा। अने जको लीला कोटम परो होम जो। होम जो। हुका ती देवरे बळता वाला लीला बाळ। जरा जको वणे कियो जियो जाता उपाड़े लेन जाता तो मन में विचार कीधो कि राजा साहब है जको हमें तो कोई नशा में वे। अरे। जो कियो के लीला कोटम होमो परो। अरे। हवारी के वो दड़ो फासो लावो तो हम कटा लावो। कटा लावो। तो कियो करो को अपन होम मारो कियो नो की तो कोनी। अरे। तो वे कियो, बीजोड़े कियो, तीजोड़े कियो के मुंह मोटी ते टोकरी सारवा कियो तो वनवास रे में हुनो कुओ है। जको वणे कुआ रे में नोको परो। अरे। जको आपणे परो मोंग है तो मैं वળી पाछो रो लाऊं। पाछो लाऊं। अने सबूत परी दियो। अरे। अने नी मोंग है तो सनी बण मैं। हाँ, मैं ही पड़ी हूँ। जको आप मैं नो हुना कुआ में जाता ही। अरे। मने बाळियो नी। अरे। मैं घणा थोड़ा दिन हुआ वो पड़ियो। अरे। तो वणा खून रा टपा पड़िया, पड़तो ही ने फूटो जो टपा टपा थी कवर के पैदा हो। जो गुरु महाराज जो वसन फळाणो, अरे। जो वणे वेरा रे मांयती हाई जो कवर बाहर आवे 60,000 दीकरा, वड़े लेण बंदो। अठीन सागर राजा मन में विचार कीधो कि मारे बीजा देश कोई वेग वोटे मळवा जाणो। मळवा। वरी कोई राजा महाराजा वे वणा गनात भाई हैंग वेता। अरे, अरे। जो वणन के मळवा जाणो, जो 4 अक्षौहिणी सेना है मारे पास। सेना हाथ में। देखो, चार में तो युद्ध करवा जाता रहा, 4 अक्षौहिणी लेकता मेरा के एक अक्षौहिणी सेना वे के, हाँ, वणी टुकड़ी हाथे लीधी ने आपे हाथी रे अंबाड़ी में बैठा बैठा राजा साहब जाए। जाए। तो अठीने वे कंवर बाहर आवे। वन कट रे में आया ने वे कंवर होमा आवे, जो आवी रा पूछे के भाई आ के कन्ने का लश्कर कटे जाए? तो कि मोरा राजा सागर बीजा देश में मळवा जाए, जो घणोरो लश्कर है। तो कि सागर राजा हो, तो के मोरो बाप है वो तो। घणो ज्ञान कराई तो। तो वे जो गुरु रो वसन तो। जो कि आसन लगाई। तो गंगा माई मन में विचार कीधो कि मूं ही जो वण देवता री बैठक में जाई सामल होऊं तो ठीक रे। रो आप विचार करीन हम भी आन थोड़ी बम जाए परा मन में विचार कीधो कि मूं तो गंगा हूँ, देवी हूँ, मारे ऊपर देव कोई है नी। देखो, मूं यूं जो उमळ उमळी के जूना गाबा में जाऊं ना तो बठे मने जो कुण लेखवे? देखो, मारो होळ में यूं हणगार करीन जाऊं। जो वाळे वाळे ने मोती ठोबिया, अने ओंखा रे अणिया रे काजळ हारिया, पग में पायल वाजना फेरिया, अने आप रमझम करता है, बठे वण बैठक में सामल। तो आप वे जोंजर बाजिया वण टेम रे में हेंग जिको देवी देवता, 33 करोड़ देवता, मनख, जीव, किन्नर, राक्षस, हेंगो ने वणो रे कोन में आवाज की। क्यों गंगा माई रो रणकार तो। जिको आप वणो रे आवाज कोनों में की, जिको वे ऋषि मुनि तपस्या करता वणो रे कोन ढीला परा। इंद्रपुरी रे मां सगला ही देवे साथ में। साथ में। अप्सरा सभा रे मां नरत रसियो रात में। रात में। गंगा माई होंबळी राग अणहद बाजा बाजिया। बाजिया। सूरापुरा मुनि जी नागे पलकों ती जोगी जागिया। सूरापुरा मुनि जी नागे जो हेंग जागा। जागा। हमें गंगा माई आवे ने आपरो आसन खाली पड़ियो है। अरे। पण आसन माथे विराजमान हुआ है। अरे। अने जो 33 करोड़ देवता में नीति ती न्याव हाले। हाले। तो वण टेम रे में के लेख री बळियारी। बळियारी। देखो एक पवन रो झोंको आयो जो गंगा माई रे जो सर माथा ती थोड़ो वो आगो हुओ सीर। सीर आगो हुओ वण टेम रे में 33 करोड़ देवता के गंगा माई रे जो अणियारो ओपे नरके नी, क्यों तप ज्यादा है। तप ज्यादा। जो अपन पाप लागे, मनसा रो पाप लागे, अरे। अने शब्द रा बोणपा लागे। जको नरक में जाणो पड़े। अरे। तो हेंग नीची नजरों कीधी, जको वणो रे अधिपति नहुष मरतू लोक रो मानवी महादेव जी रो भगत। भगत। 12 वर महादेव जी री माळा फेरी एक अंगूठा माथे। अरे। महादेव जी प्रगट हुआ के भगत मांग, तो कि बाप जी आपरा दर्शन अभिलाषा आपणे कोनी सही। कोनी सही। तो कि थारे नी सही, मूं नी कोई भी वस्तु थने दूं, जरे मने संतोष नी वे। संतोष नी। तो कि बाप जी थाने जको थी तो भोळा भाव है, के भोळा महादेव भोळा जको थारे देणो वे जको दियो। दियो। तो के जा मूं थने जको सरग रो सिंहासन दूं, ओहो। तो इंद्र रो प्रधान बणाऊं। प्रधान। मरतू लोक रो जीव भोळो है, पण अन्नो जको मारे तपस्या रो कारण है, अरे। जो मारो वसन है, जो इंद्र रो प्रधान बणी। प्रधान बणी। जको वो के साकर ती केतली गरम वे। गरम। जको बठे प्रधान रे पे तप घणो वे। अरे। तो सेना रो जोर है प्रधान रे हाथ में। प्रधान रे हाथ में। जको वणे अधिपति बणाई। अरे। अधिपति राजा नहुष नैणों ती गंगा नरकिया। नरकिया। सूरपत दीदो सराप थे पर तरिया ने परखिया। परखिया। इंद्र आप आसन माथे बैठा है। अरे। अने वणो रो अधिपति जो रथ रो खंडा रो खास जको बणे जको गंगा माई ने एक मीट नरकिया है। ओ। अने गंगा माई वणो ने देखे ने वे वणो ने देखे। वणो ने देखे। हेंग सभा नीचो भाळियोड़ो ने वणो ने मनसा रा पाप परा लागा। इंद्र सराप दीदो। अरे। इंद्र कियो के अधिपति राजा नहुष नैणों ती गंगा नरकिया, नरकिया। सूरपत दीदो सराप पर तरिया ने परखिया। परखिया। सूरपत के इंद्र ने, सूर के देवता ने, देवता राजा इंद्र। इंद्र। जको आप है जको वणे अधिपति ने सराप दीदो है। अरे। वण टाइम में गंगा माई के भाई फल तो मने मळणो चाहिए, मैं होमो तो जोइयो। होमो जोइयो। तो कि भाई थाने यूं है को सरग रो सुख में छोड़नो पड़े, अरे। अने मरतू लोक में जाणो। जाणो पड़े। सरग तनो सुख छोड़ मरतू लोक में जावजो। जावजो। हजोड़े करजो राज करणी रा फल पावजो। पावजो। अरे सरगो रो सुख छोड़ मरतू लोक में जावजो। जावजो। हजोड़े करजो राज ने करणी रा फल पावजो। थाने एड़ा लेके हजोड़े राज करजो। ओहो। अने करणी रा फल थाने पावणा। करणी रा फल। जपो गंगा माई रा जाप कीधोड़ा प्रासंग परा झड़े। अरे। गंगा वसे शिव जी रे मोड़ लखिया बिना देवी नी मळे। मळे। अतरी अर्ज करूं कर जोड़ आयल मारी होंबळो। होंबळो। विनती करूं कर जोड़ करसन जी हिलो। होंबळो। हलकी गंगा ज्ञान री तो धुपिया मन का मेल। मेल। अष्ट कली भमरा खले करे जो भमरा की। करे जो भमरा केळ अणहद की लेरो आवे। आवे, आवे। खेले सूरमा संत कोई गुरुमुखी ज्ञानी पावे। पावे है। परशुराम सासी केर नटवो खेले खेल। खेल। हलकी गंगा ज्ञान री मोरे धुपिया मन का मेल। मेल। सनातन धर्म की जय हो। सतगुरु देव की जय हो। हर गंगे मात की जय हो। बसिठ मुनि री गोरी गाय हिमाड़े सरवा सालती। अरे। आठों ही ऋषिवर आए गुफा में तुरत घाल दी। घाल दी। बसिठ मुनि री गोरी गाय हिमाड़े सरवा सालती। सालती। आठों ही ऋषिवर आए गुफा में तुरत घाल दी। घाल दी। तो आपे वो हराप दीधो है। अरे। वण टाइम रे में मन में विचार कीधो वसिठ मुनि। अरे। वसिठ मुनि विचार करे के भाई नीति थी न्याव हाले। न्याव हाले। अने अठे जो इंद्र राजा जो राज है, अणोरी गादी है, अरे। वो सत्य न्याव करे। सत्य न्याव। देखो, ओपड़ी एक पंचायती करावणी। अरे। देखो, भेळम भेळा ओपड़े कोम रो नी बणे। कोम नी बणे। अने पंचां ने लावणा पड़े। लावणा नहीं। तो वसिठ मुनि हाथ जोड़ने ऊभा हुआ है। अरे। कि भाई अतरा दी हराप ने बीजा दियो के भणो ने के मरतू लोक में जाणो पड़े, थोने यूं पाप लागो, ने यूं लागो, ने कोई चोरी करे वणो पाप वे। अरे। तो कि इंद्र भगवान के वे नी कन। वे नी कन। तो कि कन्ने चोरी कीधी? तो कि मारा आपरा सेला मूंडियोड़ा। अरे, मारा मैं कोन फूंकिया। अरे। अने दीकरा बणाया। अरे। अने जाता तका चोरी करीन मारे जो गां ने जो गुफा में परी घाली ओळे। अरे। के गुरु महाराज रे सोने सोने दूध पिए ने अमर परा वो। परा वो। अने पछे सरग में जाइन बोया ने गुरु महाराज ने कहो के मैं तो जो चोरियो करो तो ही सरग में आई। हाँ, तो ही थोड़ा सी पहला आ गया। पण सरग में तो चोरी करे भी जाई थे। अरे। करणी रो फल अलग मळे भी। अरे। जरा जको वसिठ मुनि के, अरे। गोरी वसिठ मुनि री गाय हिमाड़े सरवा सालती, सालती। आठों ही ऋषिवर आए गुफा में तुरत घाल। तुरत घाल। देखो आप है, मार तो के हमादी साड़ी उड़ती, अरे। माळा फेरतो तो मारे गा घणी दोरी हुई। ओ। जो हमादी में मैं विचार कीधो गा तड़पणी मोड़ी, अरे। जरा के दूर दृष्टि लगाई, हमें बड़ो फोन लागे जी, पहला दृष्टि लगा। दिव्य दृष्टि। जो गा ने जो भाकर रे में बंद कीधोड़ी देखी, ओहो। अने एड़ी मारे गा कोई कन्ने जोड़िया भेळती हती कोई। भेळती कोई। अने बणी चोरी करीन परी लेगी। ओहो। देखो वणनो कहा कि ये फल मळनो चाहिए। हाँ। जरा देखो इंद्र भगवान के राम जी रा गुरु अणोरी पंचायती ओपा ती वे नी। ओहो। देखो अणोरी पंचायती तो कोई माती तो मोटो वे ने वो करे। वो करे। हमें वो बणावे दाय बाळे ने वो बणावे दाय बाळे। अरे। जरा महादेव जी के हे दग काढनो तो कि मारे आ पंचायती करनी है। अरे। अवधूत बोलिया बोल। अरे। अवधूत के महादेव जी। महादेव जी। जो महादेव जी के है के बोलिया बोल। अरे। अवधूत बोलिया बोल, थे आवागण में आवजो। आवजो। अधर्मी भजन गमाए जन्म 84 में परा जावजो। ये अधर्मी हो, गुरु महाराज रे वस में चोरी कीधी है। चोरी कीधी है। अने चोरी करवा रो काम नी तो। काम ही नी तो। ये आड़े तीन चार पांच ठोड़ो आड़ी है। अरे। ये चोरी करे तो हम ऊंधो पड़े। ऊंधो पड़े। अने मोंगे ने पगरा झाले ने, अरे। तो मोंगियोड़ी चीजो घणी मळे। चीज मळे। गायों भाइयों ने ब्राह्मणों और गुरु द्वार। द्वार। अतरों ती जीतो नी जीतो ही वही हार। हार। अरे गायों भाइयों ने ब्राह्मणों। अरे। एक तो गा ती नी जीते को, एक गुरु महाराज ती नी जीते को, अरे। एक ब्राह्मण देवता नी जीते को, अरे, अरे। अने एक भाइयों ती कदी जीते नी। ये स्यान ठाई आड़ा है, जिको बड़तो कोई पगे पड़ियो ती काज है जी। अरे। जरा जिको मैं हाथे ऋषि आठे मन में विचार कीधो है कि भणो रे कहूँ कि आठे चोरी नी कीधी थी। चोरी नी। चोरी तो एक ही कीधी थी। एक ही कीधी। अने हाथ तो लारला हनोन करवा गया था, अरे। कि गुरु महाराज अपन कोम बढ़ाई उड़ी अने गा री सेवा करनी है तो की खोमी नी आवा देनी। अरे। देखो, मैं जाऊँ हनोन करवा, अरे। सरवर माथे। सरवर। अने थूं ज कोनी हाजर आगे। हाजर आगे। तो वन्ने काट वापरियो। अरे। पण वो तो अवधू बोलिया कि आठे ऋषि और भेळो कियो परो। भेळो कियो परो। भेळो कियो कि आवागण में आवजो, वो तो कियो झूठो पड़े नी वसन। जरा पछे आठे ऋषि भेळा वेन पासा वसिठ मुनि रे बारणे गया। बारणे। कि बापजी थे आ मने हराप तो देरायो, अरे। पण थे गुरु महाराज जो कोन को निवारण करो। निवारण करो। अने मोरा तण में दो ही नी। दो ही नी, वो एक रा दो है। जरा कहे के आठों ऋषिवर आए बाबा वसिठ रे बारणे। बारणे। अरे नीति थी भाखो बात किया घणा रे कारणे। कारणे। गुरु महाराज ने कहे थोड़ी नीति राखो, मैं तो चोरी नी कीधी। नी कीधी है। तो नीति थी बात भाखो। अरे। तो कि थे कां कीधो? तो कि मैं तो गया था हनोन करवा। करवा गया था। अने एक ऋषि ने भळावीन गया था। अरे। देखो अने चोरी तो अने कीधी। अने कीधी है। तो कि भाई थारा दो कोई। अरे। जरा के, अरे। के थियो सातो निर्दोष, अने दोष नहीं है ब्राह्मणो। ब्राह्मणो। ये तो हाथे निर्दोष हो, निर्दोष। थारा दो नियम हराप लागो पर वो तो कूड़ो पड़े नहीं। थे हाथो निर्दोष, दोष नहीं है ब्राह्मणो। ब्राह्मणो। आठवां माथे घणो है रोष। रोष। रोष के री बळवा। री। आठवां माथे मने री आई उड़ी, अन्ने तो गाड़ी पार नहीं। पार नहीं। आठवां माथे घणो रोष, ओहो। जो आवागण में आवजो। आवजो। आवागण में एक जन्म थोने लेणो पड़े, अरे। पण थे मारे शरणे आइया रा। अरे। अने थोरा दो कोनी जो वो तो बुओ पोतराम कोम। पोतराम बुओ। जो थोरे लिए माफ करो, जो गंगा माई अवतार लिए, अरे। जो भणो रे ओदर आवजो, एक जन्म में थारी मोक्ष परी। उद्धार करो भाई। अने हातमां रे तो के जन्म लेणा पड़े। अरे। हातमो वो धके घोड़ा घणा देखे, आठमो। आठमो। जरा देखो, वो अधिपति वो के, अरे। कि मारो जन्म कटे वे विधाता माई ने हाथ जोड़े, अरे। कि मारे लेख थे कटे लखिया। कई ठोड़ लखिया है। जरा देखो वने कटे पूना हतारा में लेख लखिया है। अरे। जो कहूँ विलोचन रे घरे नेमीचंद रो जन्म परो वे तो केड़ी राम सभा। सांभळे है। जपो गंगा रा जाप कीधोड़ा प्रासंग परा झड़े। झड़े। गंगा वसे शिव जी रे मोड़ भाग वना नी मळे। मळे। अर्ज करूं कर जोड़ आयल मारी होंबळो। होंबळो। विनती करूं कर जोड़ करसन हेलो। होंबळो।